अज्ज पापांकुशा कास्ती ऐ और एह्दी कथा शुरू करने कोला पैह्लें इक बारी बड़े प्रेम ते भक्ति भाव कन्नै बोलो, "विष्णु भगवान की जय, उमापति महादेव की जय, एकादशी माता की जय।" धर्मराज युधिष्ठिर श्री कृष्ण भगवान गी आखदे, "हे भगवान, कृपा करियै तुस मिगी अश्विनी मास दे शुक्ल पक्ष दी कास्ती दा नांऽ ते एह्दी कथा सनाओ, ते कन्नै एह्दा बर्त करने कन्नै केह्-केह् फल मिलदा और इस दिन दान देने दा केह् म्हात्म होंदा, कृपा करियै विस्तार कन्नै समझाओ।" फिर कृष्ण भगवान आखदे, "हे राजन, इस कास्ती दा नांऽ पापांकुशा कास्ती ऐ ते एह्दा बर्त करने कन्नै समस्त पाप नश्ट होई जंदे और मनवांछित फल दी प्राप्ति होंदी।" ते कृष्ण भगवान आखदे, "जेह्ड़ा फल कठिन तपस्या करने कन्नै मिलदा, ओह् फल क्षीर सागर च शेषनाग पर लेटे दे विष्णु भगवान गी इक बारी प्रणाम करने कन्नै मिली जंदा। ते जेह्ड़ा कोई विष्णु भगवान दी शरण च चली जंदा, उसी यम यातनाएं कोला छुटकारा मिली जंदा। जेह्ड़ा पापी बी लगातार हर इक कास्ती दा बर्त करदे, उसी अंत च यमदूत निं लभदे, भगवान दे दर्शन होंदे।" भगवान आखदे, "जेह्ड़ा विष्णु भगवान दा भक्त होऐ, उन्न कदें बी शिवजी भगवान दी निंदा निं करनी, और जेह्ड़ा शिवजी दा भक्त होऐ, उन्न कदें बी विष्णु भगवान दी निंदा निं करनी। और जेह्ड़ा अनजाने च बी एह् पाप करी ओड़दा, उसी घोर नरक दी प्राप्ति होंदी।" फिर भगवान आखदे कि जिन्ना फल 1000 अश्वमेघ यज्ञ दा ते 100 राजसूय यज्ञ दा होंदा, ओह्दे कोला 16 गुणा ज्यादा फल इस पापांकुशा कास्ती दा बर्त करने कन्नै मिलदा। भगवान आखदे, जिन्नियां बी तिथियां हैन ना, कास्ती, दुआ, त्रौस्ती, चौदया, मस्सेआ, पुन्नेआ आदि, इ'नें सभनें शा कास्ती तिथि जेह्ड़ी ओह् बड़ी गै पवित्तर और श्रेष्ठ ऐ। और एह्दा बर्त ते जागरण करने कन्नै स्वस्थ शरीर, धन धान्य, सुंदर स्त्री और अंत च स्वर्ग दी प्राप्ति होंदी। और जेह्ड़ा कोई इस कास्ती दा बर्त करदा, ओह्दे माता-पिता ते स्त्री पक्ष दे 10-10 पुरश विष्णु भगवान दा वेश धारण करियै गरुड़ उप्पर बेहियै स्वर्ग च चली जंदे। भगवान आखदे, जेह्ड़ा कोई इस दिन भूमि, गौ, रुट्टी, पानी, कपड़े, जूते, छाता आदि कुछ बी दान करदे, उसी अंत च यमराज दे दर्शन निं होंदे, भगवान लभदे। इस बास्तै कुछ ना कुछ समर्थ अनुसार दान जरूर करना चाहिदा। और जेह्ड़ा कोई तलाब, बगीचा, धर्मशाला आदि बनवांदे, उ'नेंगी बी स्वर्ग दी प्राप्ति होंदी। हे राजन, सारियें गल्लें दा मतलब एह् ऐ कि जेह्ड़ा बी कोई अच्छा कर्म करदा, उ'नेंगी सुख मिलदा, और जेह्ड़ा अधर्मी बुरे कर्म करदा, ओह्दी दुर्गति होंदी। बोलो विष्णु भगवान की जय, एकादशी माता की जय।